नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक़्तु असीं तव्हांखे ख़ैबर मां ख़बर ॾींदा हलूं त खैबराणी ॿेले में ॿेले खाते तरफ़ां लांडी ठाही वई है, जंहिंजो अॼु इफ़्तिताह DFO मटियारी आबिद हुसैन रिंद कयो। इन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे आबिद हुसैन रिंद चयो त असांजी अॼु वॾी कामयाबी है जो असां ॿेले तां कब्ज़ा मुकम्मल ख़त्म कराए छॾिया आहिनि। असांजो स्टाफ सां जंहिं इलाइक़े जे माण्हुनि ताउन कयो उन जी वॾी महिरबानी। असां हाई कोर्ट ऐं सिंध हुकूमत जे हुकुमनि जी पासदारी ईमानदारी सां कई है। गवर्नमेंट जो हींअर हिकिड़ो माना क्लियर माइंड सेट आहे त ॿेलनि में जेका आबादियूं हुयूं, कब्ज़ा हुआ, उहे सभु ख़तमु कराइबा। हिन में हाई कोर्ट जो हुकुम आहिनि ऐं ॾिसो त सिंध गवर्नमेंट उन खे लंबैक चवंदे जेका लीज़ पॉलिसी हुई अधे ॻाल्हि कई 2010 वारी, उहा ख़तमु कईसीं। हाणे ॿेलनि में का बि लीज़ कंहिं बि क़िस्म जी, उहा 1 साल हुजे 5 साल हुजे, कहिड़ी बि हुजे, को बि लीज़ लीज़ूं सभु ख़तमु। लीज़ूं ख़तमु माना हाणे आबादियूं ख़तमु, इंक्रोचमेंट ख़तमु करायूं पिया। तव्हां पाण ॾिसो पिया त पर साल हिते रबी जी क्रॉप हूंदी हुई, हाणे ख़रीफ क्रॉप असां तव्हां अधे वारनि खे सभिनी खे असां सॼो ॿेलो तव्हां ॾिठो त हिते पखी आहिनि, अॼु तितरनि जो को बि वजूदु कोन्हे, पहाड़नि जो वजूदु कोन्हे, हरण जो वजूदु कोन्हे, का बि जानवर जेके वीचारा सभु ॿेलो न हुअण जे करे मरी विया, भॼी विया, टुटी विया। अॼु इंशाअल्लाह ताला ॿेलो थींदो, इहे पखी वरी बि आबाद थी वेंदा, माण्हू बि आबाद थी वेंदा इंशाअल्लाह ताला। ॿेले में असांखे काफ़ी फ़ाइदो थींदो ऐं बचा बंद जी बि हिफ़ाज़त थींदी। हाणे जून जुलाई में पाणी अचण वारो आहे ऐं इंशाअल्लाह जेकॾहिं ॿेलो हूंदो इन छोलियूं ॿियूं बचा बंद खे बि रोकींदियूं ऐं इंशाअल्लाह ताला ऐं ऑफिसर बि असांखे साथ ॾींदा, असां बि उनखे साथ ॾींदासीं। अॼोको ॾींहुं इंतिहाई असांखे ख़बर जा आवाम ऐं पूरे सिंध वासी में ख़ुशी जो ॾींहुं आहे त ॿेलनि में अहिड़ियूं लांडियूं ठही वञनि जेको ख़्वाब ख़्याल में कोन हो। जिदोजहद में जेॾीमहिल कामयाबी मिलंदी आहे त ओॾीमहिल इंसान खे लुड़क वेही ईंदा आहिनि। असीं लुड़क त नथा वारे सघूं, पर दिलि में एतिरी ख़ुशी आहे जो इलाही बहितर थी वई। 2010 खां ॿेलनि जा काफ़ी नुक़सानात कया हुया, जंहिंखां पोइ कोर्ट में केस हलियो, सखर कोर्ट ऐं सुप्रीम कोर्ट ने शुक्रगुज़ार आहियूं जंहिंजी महिनत ऐं प्लस में उन सां ISI नेब। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विज़िट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।